नाम है अयान, माना मोज़स बुलंद मर्तबा। नाम ज़ैन, माना खूबसूरती अज़मत। नाम यूसुफ, माना खुदा की रज़ा के मुताबिक। नाम आयश, माना खुशहाल जिंदा। नाम रिहान, माना खुशबू जन्नत का दरख्त। नाम सलमान, मतलब अमन वाला सलामत। नाम फ़हद, मतलब शेर ताकतवर। नाम हसान, माना अच्छा हसीन। नाम यासर, मतलब आसान खुशहाल। नाम आदल, मतलब इंसाफ करने वाला। नाम महमूद, मतलब सताइश के काबिल। नाम नूर, माना रोशनी। नाम सुहेल, माना चमकदार रोशन। नाम रशाद, माना रहनुमाई हदायत। नाम आबद, माना इबादत करने वाला। नाम हमजा, माना मजबूत बहादुर। नाम हुसैन, मतलब खूबसूरत। नाम शहजादा, माना बादशाह का बेटा। नाम गफ़ार, माना बख्शिश करने वाला। नाम बलाल, माना पानी खुशबू। नाम कासम, मतलब तकसीम करने वाला। नाम नादर, माना नायाब। नाम अमरान, माना खुशहाल तरक्की याफ्ता। नाम जाहद, माना इबादत गुजार तर्क दुनिया करने वाला। नाम यासर, माना आरामदा। नाम तैयब, माना पकीज़ा खुशबूदार। नाम हबीब, माना महबूब अजीज। नाम रमी, माना तीर चलाने वाला। नाम हलील, इसका मतलब है दोस्त अजीज। नाम महमूद, माना तारीफ के काबिल। अगला नाम है साजद, माना सजदा करने वाला। नाम है माजद, माना अजमत वाला मुहतरम। नाम रऊफ, माना नरम दिल मेहरबान। नाम जैद, माना अजाफा बढ़ना। नाम आफाक, माना आलम दुनिया। नाम सुहेब, माना रोशन चमकदार। नाम लतीफ़, माना नरम और हुसन। नाम मुस्तजाब, मतलब कबूल दुआ जवाब देने वाला। नाम अल्ताफ़, माना मेहरबानी फजल। नाम फरहान, माना खुशहाल। नाम राशिद, माना हदायत याफ्ता। नाम तौफीक, माना कामयाबी। नाम अब्बास, इसका मतलब है बहादुर शेर। नाम जमील, माना खूबसूरत। अगला नाम है नासर, इसका मतलब है मददगार फातेह। अगला नाम है रिहान, इसका मतलब है खुशबू जन्नत का दरवाज़ा। घसान, मतलब नौजवान ताकतवर। सुहेल, मतलब चमकदार रोशन। अगला नाम है जहान, इसका मतलब है दुनिया। नाम है सायान, मतलब दरख्त साया। नाम है मुबशर, मतलब खुशखबरी देने वाला। नाम है अकरम, मतलब मेहमान नवाज इज्जत देने वाला। नाम फैसल, इसका मतलब है फैसला कुन। नाम अवैस, इसका मतलब है खुशबूदार आरामदा। नाम बासित, इसका मतलब है फैलाने वाला पैदा करने वाला। नाम दानियाल, इसका मतलब है अल्लाह का नेक बंदा। नाम अली, मतलब बुलंद अजीम। नाम कामिल, मतलब मुकम्मल परफेक्ट। नाम तारिक, सितारा रहनुमा। अगला नाम है जियाद, इसका मतलब है बढ़ना अजाफा। नाम है अमाद, इसका मतलब है स्तून ताकत। नाम है नासर, इसका मतलब है मददगार फातेह। सुल्तान, इसका मतलब है हुक्मरान बादशाह। नाम है समीर, इसका मतलब है बातों का साथी महफल का शरीक। अगला नाम है इकराम, मतलब इज्जत वकार। नाम है इबाद, मतलब इबादत करने वाला। हिसाम, हिसाम का मतलब है तलवार ताकत। नाम है नदीम, मतलब दोस्त साथी। आसफ, मतलब दानिशमंद कासर। रहीफ, मतलब रहमदिल। यूनस,
مطلب حضرت یونس علیہ السلام کا نام۔ عبد، عبادت گزار اس کا مطلب ہے۔ مصلح، مطلب اصلاح کرنے والا۔ وسیم، حسین، خوبصورت۔ اگلا نام ہے نواز، مطلب نوازنے والا، مددگار۔ نام ہے ہاور، مطلب چمک، روشنی۔ نام ہے امجد، مطلب عزت والا، ممتاز۔ اگلا نام ہے رشید، مطلب ہدایت یافتہ، رستہ دکھانے والا۔ لبید، مطلب وفادار، مستحکم۔ نام ہے رشید، مطلب ہدایت یافتہ، رستہ دکھانے والا۔ عزیز، مطلب عزیز، محترم۔ حالت، اس کا مطلب ہے ہمیشہ رہنے والا، جواں۔ یوسف، اس کا مطلب ہے خدا کی رضا۔ نام ہے ناصر، مطلب فاتح، مددگار۔ نام ہے راغب، مطلب چاہنے والا، راغب۔ نام ہے موسیٰ، مطلب حضرت موسیٰ علیہ السلام کا نام مبارک۔ سکینہ، مطلب سکون، چین۔ مبین، اس کا مطلب ہے واضح، روشن۔ نام سعد، مطلب خوش قسمت۔ نام ہے جلال، مطلب عظمت، شان۔ اگلا نام ہے کاشف، مطلب ظاہر کرنے والا، دریافت کرنے والا۔ نام ہے حیدر، اس کا مطلب ہے شیر، بہادر۔ صدف، اس کا مطلب ہے موتی، قیمتی۔ رشید، اس کا مطلب ہے ہدایت یافتہ۔ اگلا نام ہے عمیر، مطلب زندہ، خوشحال۔ مبین، اس کا مطلب ہے روشن، واضح۔ نذیر، اس کا مطلب ہے نذیر، مثال۔ ذوالفقار، حضرت علی رضی اللہ عنہ کا تلوار۔ مبارک، مطلب خوش قسمت، بابرکت۔ آپ کو یہاں پر مختلف بچوں کی جو کہ ناموں پر، لڑکوں کے ناموں پر جو ہماری ریسرچ ویڈیو ہیں وہ ملیں گی، جس میں بہت زیادہ پاپولر نام ہے، ان کے اصل معنی کیا ہیں اور یہ نام رکھنا کیسا ہے۔ جیسے زحان نام ہے، آیان ہے، ارشمان ہے، عدنان ہے، اس کی اصل سپیلنگ کیا ہے، عدن یا عدن، اے کے ساتھ ہے یا ای کے ساتھ ہے۔ زورین ہے، زین ہے، ریان ہے، نویان، اذہان آئی کے ساتھ ہے کہ اے کے ساتھ ہے۔ حارب، حارب کا اصل میں معنی کیا ہے اور یہ نام رکھنا کیسا ہے۔ ازیان نام آئی کے ساتھ ہے۔ اور سبحان کا اصل میں معنی کیا ہے۔ حنزلہ نام کیسا ہے۔ ابو ذر، اکرم، افضل، عفان، سوری عفان نہیں ہے، یہ اوان ہے۔ اوان، انس، یہ انس نہیں ہے، یہ انس ہے۔ اور ہیبان نام ہے، زاویار، ریان، اور یہ کس طرح لکھا جائے گا۔ انیس، انور، ازلان، اور بھی بہت سے ایسے نام ہیں جو کہ آپ بہت زیادہ پسند کر رہے ہیں، جیسے زوشان، شاغل، شاگل ہے، شاگل، شیان، ابان، حمزہ، ابرار، ابرش، ابراہیم، ابرک، یعقوب۔ یعنی کہ ایسے بہت سے نام ہیں جو کہ آپ چاہتے ہیں کہ ان کے اصل معنی آپ کو بتایا جائیں، اور آپ کو اسی ویڈیو میں کچھ لنکس بھی مل جائیں گے اس کے ڈسکرپشن میں، اور مزید ڈیٹیل کے لیے آپ ہماری مختلف پلے لسٹ کو ضرور وزٹ کریں۔ ویڈیو دیکھنے کا شکریہ۔